साहब तव्हांजी औकात छा आहे त तव्हां किथे सिंधनि मथां तव्हां ज़ुल्म कंदो मूंखे ॿुधायो सही न त यारनि मथां तव्हां तज़लीक कयो पिया हुननि खे घर खां बेदख़ल पिया कयो तव्हांजी औकात छा आहे शाह साहब ऐं इहा मां त हरगिज़ यारनि मथां की तव्हां पुलिस तव्हां अपार्टमेंट मोकिले तव्हां यारनि मथां तज़लीक ऐं हुननि जी इज़त हुन में हथ पिया विझो ऐं तव्हां हुननि जी बेइज़ती पिया कयो त तव्हांखे मां ॿुधाईंदो चाहियां त तव्हां हिकु ॾींहुं तव्हांखे ग़रीबी खां पकिड़े तव्हांजे हिन मुदे खां लाहे हेठि आणींदासीं ॾिसूं त तुंहिंजी औकात छा आहे शाह साहब ऐं मां इहा सिंध हुकूमत खे बि मुतालबो कंदुमि त सिंध हाई कोर्ट खे बि मुतालबो आहे त तुंहिंजे हिन अहिड़े शाह जे ख़िलाफ़ु एक्शन खयो वञे इन किथे यारनि मथां तज़लीक पई थिए इहा मज़ामत कयूं त वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह सदर पाकिस्तान हासिफ़ अज़दई साहब ऐं पी चेयरमैन बिलावल भुट्टो त तव्हां ॾिसो तव्हांजो उहिदे वारो तव्हांजो उहिदेदार आहियो तव्हां पीपल्स पार्टी तो पियो छा आहे त यारनि सां कहिड़ी तज़लीक पियो करे कीअं पियो खेॾे रांदि हुननि सां उन्हनि खां बेदख़ल पियो करे त इहो हाई कोर्ट असां सिंध खां मुतालबा त कयूं था ऐं आजी सिंध साहिबु तव्हां ॾिसंदा वञो तव्हांजी पुलिस की तव्हां की तव्हां असांजे टैक्स मां पघार बि खणे त शर्म न हया अथव तव्हांजी पुलिस डिपार्टमेंट खे की तव्हां गैरत पंहिंजी औकात ॿुधाए छॾी आहे त असांजी गैरत असांजी पुलिस डिपार्टमेंट जी केतिरी गैरत आहे।